अरे लड़का लड़की के बुलावा जा, मुहूर्त के समय बीता जाता। ओकर तो जीवनीय बिगड़ गई रे मर्दे, बड़ा अपने आप के तेज बनत रहे। देखो अगर करम में फूटल बा, एक खाली आंख का मार देनी हुए थाना में ले जाके धंधा लगा दिल रहे भैया हमरा के। बैठो बबुआ। बबुआ हई पॉइंटवा कानी पर काहे धइले बाड़ा, हई का पहनले बाड़ा? जानता नहीं पंडित जी, पापा बच्चे पर हमर सियवा देले रहन, यही से छोट हो गइल त कान्ही पे कहलन कि धह के लेके चल जा। कहलन कि का सियवावे के बड़वे, बचपन पर के सियवावले बा तो का सियवा पैसा झूठो खानी का खर्चा करे के बा, इहे पेनी के चली जा। कनिया के बुलाइए जजमान, मुहूर्त का समय बीता जाता है, जल्दी जाए के बा। अभी ढेर करावे के बा बिया, रात भर में कम से कम 8-10 को पार करे के बा। अरे जल्दी ना रे माई हम ना जाइम, हम सखी कहत रही कु गौरा हो, देखो तने हां पैंट पागुल बा, छोड़ छोड़ हम ना जाइम। चलो देखी ना, तू हमारी इज्जत ले, इज्जत ना हम ना जाइम, हट मु पागल बाटे, हमर दोस्त कहत रही सन। बंद कर, चल सीधा हम जाता नहीं, हम ना करो। सीधा बैठ और चल पीछे चल। ए जजमान खड़ा होखी, आ हो ना बैठी, लड़कियां है ना बैठी। ए बाबा हम बियाह करब कि रहुआ? का भोई रहुआ कहतनी कि होने बैठी। हां लड़की है ना बैठी, सब लड़का होना बैठलन। चली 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 चली, लेट होता, हमरा जाए के बा, ढेर के बियाह करावे बाकी हमारा। अरे चलो ओनिया बैठो, आजे भनु हमरा बैठावे के बा। बियाह तोहरे होई, हमार बियाह ना होई। काल तो बैठो ही अपना बीदी, आज बैठा ले त का हो जी दिक्कत। चलो चलो जे बैठब आ ए जे बियाह करब, रहुआ पर हमरा शक लागता। शौक लगता है ये बोल लड़की के ना बैठेगा, तू चलो होने। अब हम बॉडी पर टाइम में चल दे, अभी जल्दी काम रे। अरे पंडित जी, हां पंडित जी जाई बैठी, ससुरा बौरा नु हमारा लेके जात नहीं खी। अच्छा रहुआ बैठी। ए चलो चलो के चल चल ना बुझाता नहीं कि पंडित जी के बात नहीं खमाना। चलो नहीं है ना कने करिए। रुक तो नहीं हटो, बैठ जाए दे भैया, पंडित जी के बहाने हमरो तनी बैठे के मिल गई। शादी से पहले कबो हाथना नजदीक ना बैठा रहनी, ए बेरा तो मौका मिल गइल बा। ये मर्जी तो गजीब बा। अच्छा करी पंडित जी, करी पूजा करी। देखिए बंधन बांधी। अरे दाहिना हाथ आगे करके, हाथ करो आगे जजमान। हैला आ बच्चा फाके के रहे है, ये डाले के रहे तो पंडित जी भोरे से खियले नहीं खसा हमरा के। है अब के लिए धर, बाकी खइया मत, है ये चढ़ावे के बा। बोलब तो ठीक बा। ला है तनी में कुमकुम गुलाल ले ला जा। हैला ते सब काम काहे उल्टा करता रे? तोरा के देव हने पूजा करके त खैनी बनावत रे, बियाह ना करे, उठा के पोठी पत्र चल दम घरे। ना बाबा ना बाबा, गोड़ पर अब ना करा दी। आदमी लेखा बैठ, जानवर लेखा मत बैठ। चल सीधा ठीक बा। तो हाथ गोसे जोड़, अच्छा लगे तू हाथ जोड़ा हो, तने और लागे आ जा। ओम भूर भुवा चलिए, अच्छा छोड़ी जा। चलिए खाली और हाथ जोड़ी, लास्ट बार एक बियाह होई धरी, तब के बाद में मंगलसूत्र होई, तब सिंदूरदान होई। चली छोड़ दी जा। स्वाहा दक्षिणा निकाली जा। अरे दक्षिणा निकाला नहीं थे का? दक्षिणा नहीं खे ना। ए पोथी पर चढ़ी का बा ना नहीं खे। तब जाए तब हमार हो गई। अरे जजमान बचाई नहीं, बचा। अरे जा तोरे नहीं, हमारा नहीं, हमें पैसा दे दिए, बादू में दिए।
चल आई हे दादा चलो हईसन पंडित बनी गोल गच्ची खरी तो दे हमर बर्बाद कर दी अब एकर चक्कर में ना रहो चलो सिंदूर दान कर जाओ बच्चा सिंदूर निकालो सिंदूर ए बाबा का हो गजब हो गई का धरती पलट गइल बा ना बाबा सिंदूरवे तो छूट गइल बा ये मर गई तो हम बड़ बड़ यार शादी में आ गइनी ओसन शादी आज ना करेले रही नौटंकी भाई दूल्हा बा सिंदूर छोड़ देलस आ ना पैसा देता पोथी पतरा के पूजा कराई मर्दवा महीना में 4 गो ऐसन बियाह मिल जाई तो हमर जो जीवन के ठीक हो जाई भैया तोर तो जीवने बन गई सिंदूर छूट गई लालका रंग ले टिक दे रोज रोज दाल भात खइला बढ़िया लगेला बदल बदल के मिले तो बढ़िया लगेला कौन कहीं की सालों भर रखे के जिंदगी भर 5 महीने रखिए छोड़ दिए ये सुरता वाला दुकान है आगे में घी डाले ले रुक हम तक सुरता वाला तोरा के बताओ तनी हम ओइले आगे में महाराज हम क्या बोल देना ओइले है जन नाती तू ना ये आगे में घी डाले कहल जलक सही में गांव घर के लोग ना देख पाए भाग चले भाग उठ के भाग 5 चाली सिंदूर करो चली घट जोड़ के तैयारी करी तो बानी तो काची में गमछी निकल आइल ना कैसन तार माई बिया देला निका गमछी ऐसे बिया होई दो पानी के कोना में बना बने ये पानी के कोना में बने अरे मर्द तो ना का बुझाते नहीं खे अरे छोड़ी इधर है ना लगो खींचो एगो ना ले एमे बानी आई वाला बिया है कर चल देले बड़ा चली बानी जल्दी का जने कमाई बाबू का खड़ा हो जा तन दोनों कोई तो सब कुछ खड़ा हो जाओ फेरा हुई हम बोल बस तत्माई से गुरु आ बरका देवा दी तेरी मरी हम बोल बस ए मर्द का जरूरत भाई ही खुलता हां बांध के काल के जरूरत बा काल खुली हम बोल बस तत्माई से गुरु नमा बरको देवा दी मई पचो देवा तीन आली भाई चली जा हो गई अब दुल्हन के आगे करी अरे रे पैंट नहीं खा सामान में आवा तो खोल के रख दी काल की जरूरत बता यही बार खुल जाता ई ना कि फेविक्विक लगा लेवेला चिपकल रही